प्रथम नमो गुरुराजने जेणी अपि पियु ज्ञान ज्ञाने वीरने देह अभिमा देहता जनि दशा वरते ते हाती ते ज्ञानी नाचरण मा हो वंदन अग्नि हो वंदन अग्नि हो वंदन हे परम देव हे परम उपकारी परम पूज्य जी हे परम उपकारी परम पूज्य ब्रह्मचारी जी आपनी सविनय सभक्ति आज्ञा लय निज आत्महितार्थे प्रज्ञाबोधना चार पुष्पनी भक्ति प्रस्तुत करूँ छु जय प्रभु બાળ પરમ પરમપૂજ્ય ડૉક્ટર શ્રી શાંતિભાઈ પટેલના શબ્દોમાં કહું તો પરમાત્મા સ્વરૂપ પામવાના ટૂંકા રાહરૂપ બાહ્યાભ્યંતર મૌનનું આડત્રીસમા પુષ્પમાં રહસ્ય સમજાવી ઓગણચાલીસમાં પુષ્પમાં અશરીરી ભાવ પ્રગટાવવા શરીરનો વિચાર પ્રેરે છે અને પુનર્જન્મ નામના ચાળીસમા પુષ્પમાં તે વિચારની પરાકાષ્ઠા બતાવે છે આમ જાણે મન વચન કાયાની ગુપ્તિની યોગ્યતા લાધી જાય તો તેને દેહદૃષ્ટિ દૂર કરી નિષદિન સહજાત્મ સ્વરૂપના વિચારના વ્યાપારમાં સુજ્ઞાને ધ્યાને રમણ થઈ શકે તેવા પરમ આચારરૂપ પંચમહાવ્રત વિશે વિચાર પ્રેરે છે પુષ્પ આડત્રીસ राजचन्द्र गुरुवन्दना वन्द्यवन्दकभामार्थे परमात्मा एकत मोन सा एक जाने जगतत्त्वे मुनि ते जहा मुनिप ते मन कहे श्री भगवान, कहे श्री भगवान विषेकयो वीर वचन प्रसे वचन प्रसे, बीर्वचन प्रसे। धर्य रीतजे निर्बर मनब विषया सत्य प्रमादिने धर्म ममता बडा धर्म ममता बाड़ा माया बी जग ठग समा समकत्वना धारे मन महादेवा बड़े पढ़े के बा प्रकार रे पढ़े के बा प्रकार ्यग् दर्शनि मुनिते सुरबीरज साचा लुखु सुखुखायिनी वशरच बाचा, वश्राखे बाचा। थोड़ी देहाध्यास ने क्रूश काया का जे देह दुख ए फड़ महा जेने ऊर छे जेने ऊर छे मर्णातिक कष्टो सहे महाधीरज धारी ईज महोत्सव मानता लेता मृत्यु सुधारी मृत्यु सुधारी दि दोषो शमी बनि मार्गनुसारी तत्त्वजिज्ञा सा जगता सद्गुरुपकारी सद्गुरु पुकारी सदगुरु सेवा थी बने सतुत रस धारी जीव अजीव न भेद बे गुर्गम बीच रे गुर्गम बीच रे ज्ञानी बन तो भी पर भाव सौ त्यागिने रहे स्वरूप रहे स्वरूप नित्य गणे तेजी ीव ने उतगल पिण्ड नित्य जीव जान तो मूर्तिक पुद्गल कृत्य मूर्तिक पुद्गल कृत्य चली स्वरूपगल पिंड फरता चेतन लक्षण जीव छे जडपुद्गल तरता जडपुद्गल तरता भावनों करता बने बड़ी भुक्ता जी करता भुक्ता भावना बने नहीं आजी बने नहीं आजी संयोग भेद ज्ञानी उदासी वैराग जड़े सदात्म उपासी सदात्म से स्वर ही आत्मलक्षे बोले ने तोले गण मौनने तुले ने साडा बार जे वीर मौन रायाते शब्द वृथा नहीं उचरे कर्म भाव छे कर्म भावगया छे अहम भाव नहीं तय रया साक्षी भावे उद गलमय शब्द विषे नहीं ममता लावे नहीं मम लावे बोले पण नहीं बोलता के में न बंधाता आहार अर्थी जाए ते खाए तो ये ना खाता खाए तो ये ना खाता आश्चर्यकारी कला ला कुई जाने वीर समान थी अही शिव माने अही शिव माने गम आधारे कहू हवि जो व्यवहारे हल्का जन बहु बोलता मोटा धारे मौन मोटा धारे ननो नवदू तरी सहज उपाधि जन जन साथी बोलता बधिमन बधि मन नधि प्रतिबंध वेर ने तड़चीत शांति जन संसर्ग ती चहे योगी भगवा भ्रांति योगी भगवा भ्रांति बड़ी विचारे योग योगी वचन बंध छे मौन बहु उपयोगी मौन बहु उपयो सज्जन संसारे रया मौन सारू माने मैथुन मुंडन भोजने स्थाने निष्ठे स्थाने दीपक परमा रूपी प्रगटे झट पोते बाय अभ्यंतर वाणी जो तजी अंतर गोते तजी अंतर गोते मन वाणी नो निज रूप स्थिर जड़े मुख देखिए दृष्टांते दृष्ट भाणाए दृष्ट भाणाए समझावे यो निजमनने नित्ये इन्द्रियराविषयो विषे भटके के किम प्रीते भटके केम किम प्रीते प्रति हितकारी जो निज आत्मानि अल श्रम करे तज संकल्प विकल तज संकल्प विकल रोष तोष संकल्प सौ मुक्ति शिवा धा तजता तने एवी योजे यो। ेषु हु अन्ये मणि कोयिक बोधे वायविकल्पो एतजि किं शान्ति न शोधे किं शांति न शोधे असङ्ग भावना করু কল্প না কোটি সত সংথিজ বিজে থশো না খোটি বিজে থশো না খোটি রাজ চংদ্র গুরে বন্দনা বন্য বন্দক ভারে